विषय के लेके हामी स्थानिक बात करो और विषय होला नम्रता के विषय में बा हम्बलिटी। हमीन के बीच में इके देखबे हमी नम्रता। इस नम्रता के व्यक्ति बा, कैसे आदमी मान इस नम्रता होए पारे ना? बहुत समय हमीन देखे परेन, आज हमीन संसार के ओर से नहीं ना। आज संसार में हमीन के जितना चीज है, ऐसी हर एक चीज के हमीन के छोड़ के हमीन के एक एक हमीन के सोचे लगी कि हमीन इस सब चीज के एक बाटे छोड़ के हमीन आज अपन जे मसीह में हमीन के नम्रता है लगी। आइस जितना भी हमीन के हमीन ज्ञानी व्यक्ति हो ना, जितना भी हमीन ज्ञानी व्यक्ति रहो, जितना भी हमीन धन दौलत वाला व्यक्ति रहो, हमीन गरीब रहल से भी, महाजन रहल से भी, हमीन हर एक चीज के एक बाटे छोड़ के हमीन आज कहाँ करे लगी? हमीन परमेश्वर के और हमीन के नम्रता हमीन के बने के है। जब हमीन ये हर एक नम्रता के हमीन अब बने के लगी होले, हमीन के जीवन में एक तो अहम ना अहंकार सोच रहेला। हमीन के जीवन में बहुत रकम के खराब एक ठो सोच में रहेला। ऐसे ईमान के सब के एक पाट करे के लगी, एक पक्षे करे के लगी होले हे परमेश्वर के जे आशीर्वाद आइस तोर जीवन में आइस पूरा हुई। मोर प्रियमान, अहिले आइस हमीन अब Psalms के 138 verse 6 के हमें देखो। भजन संहिता 138 के 6 पद में यहाँ सन होते, यहोवा উন্নত, তথাপিও তেওঁ নম্ৰবিলাকক দৃষ্টি কৰে, কিন্তু তেওঁ অহংকাৰী লোকক দূৰৰ পৰা জানে না। परमेश्वर महान के और वो नम्र आदमी मन के का करेला? वो नम्र आदमी मन के वो अपने के दृष्टि माने वो मन के नजर करके रखेला और वो मन के दूसरा वर्ष का भी उनका ब्लेस्ड करेला। लेकिन जे व्यक्ति मन अहंकारी हान, आइस जे व्यक्ति मन अहंकारी हान, आइस मन के दुहिया से वो जानेला और वो मन के दुहिया से मन के आवे अपने आवेग से मन के दूर कर देला। तो इस एकर विषय में हमें देखो तो छोटका न प्रार्थना करबो, सब हाथ से चुका। Hallelujah, hallelujah, hallelujah. सर्वशक्तिमान, सर्वज्ञानी परमेश्वर पिता प्रभु आपा, धन्यवाद दिन प्रभु, ते हमी के सुंदर समय और जे न्यू डे, पवित्र दिन हमी के जीवन में देवे के लगी। आबा देख, हमी ने खान इस समय हमी अपन हृदय के आबा तोर हाथ में समर्पित करे ना बा प्रभु। हमी तनिक समय तोर वचन के हमी सीखे के ले जाती प्रभु। अब ऐसे वचन के द्वारा हमी के जीवन में आशीषमय होएला और ये वचन के लेके हमी प्रभु इस संसार में आगे बढ़े के लिए पारी प्रभु, ऐसे आशीर्वाद करबे आबा। धन्यवाद परमेश्वर पिता बा प्रभु। इस समय में कोनो शैतान, कोनो बोया दुष्ट बैरे आक्रमण करे से, कोनो प्रभु हमी के प्रभु कोनो डिस्टर्ब करे से तो दूर करबे और तोर पवित्र आत्मा के द्वारा हमी के घेर के रखबे, ताकि तोर वचन के हमी ध्यान और प्रभु अब मन से हमें सुने और सीखे और प्रभु के मला जैसन गैत के रखे पारे प्रभु ते आशीर्वाद करबे आबा। धन्यवाद परमेश्वर पिता प्रभु। अब हमी के जीवन और समय तो पवित्र हाथ में समर्पित करते हुए मांगो ढाकर ख्रीष्ट नाम सुनली। हमी यहाँ देखे पाली दाऊद के जीवन के लिए उखला। मोर प्रिय मान, हमीन कैसे टाइप के हमीन अपन जीवन के हमीन जिए लगी ना? हमीन नम्रता हमीन के बनेगा है। हमीन जब हमीन मसीह जीवन जिए में जब हमीन नम्रता हो, हमीन परमेश्वर का आशीर्वाद के हमीन पाओ। लेकिन हमीन के बचन भी हमीन के सीधा कहते ना, हमीन जुदी हमीन परमेश्वर के ब्लेस्ड के, परमेश्वर के इच्छा के हमीन जुदी पूरा होने लगी, हमीन के जितना भी चिंता धारणा रही बा हमीन हर एक बुराई मन के हमीन के दूर करे लगी। आज के आदमी कहाँ कहाँ होते ना, हमीन के सोचे नहीं के हमीन के मान परमेश्वर में हमीन के नम्र के हमीन नीचे के हम्बल करके हमीन परमेश्वर के आशीष के हमीन पाए करो। लेकिन हमीन क्या करें, बहुत समय में हमीन नाना प्रकार के सोच से लेके, नाना प्रकार के बुराई के लेके ना, हमीन के को बुराई भलाई काहे से हमीन परमेश्वर के आशीर्वाद से हमीन दूर हो जाए और वो व्यक्ति गाते अहंकारी व्यक्ति। आइज हमिन के न दुई विषय में हमिन के बहुत सोचे का है। आइज हमिन कौन विषय में हमिन के जीवन के हमिन जियो थी। हमिन যদি অহংকাৰী में আহি হলে হামিন के बदला कहे। हमिन যদি आइज बहुत बुराई रास्ता में ही होले हमिन के बदले कहे। और ई बदले यह वचन के द्वारा बा यही हमिन के एक समय के যদি समय हमिन के पार हो जाए, हमिन और परमेश्वर के राज्य में हमिन पहुंचे बहुत मुश्किल हुई मोर प्रिय माँ। सेहेले आवा हमिन जे परमेश्वर के हमिन अपना ली और जे परमेश्वर हमिन के अपन और में बुलाला और हमिन के अपने जैसे नम्रो हुई के अपने जैसे मान आदमी के रूप में आज इस संसार में आके हमिन के लगिन बहुत दुख कष्ट झेला। वो चाहता तो और बहुत ऐसे वो काम करे पड़ता, बहुत ऐसे रास्ता मन को निकलाए पड़ता, लेकिन वो खुद काले आज हमिन के बचाए लगिन, हमिन के उद्धार करे लगिन आज वाला काले कि वो हमिन के बहुत ऐसे ओकर जे प्यार हमिन के जीवन में है, हमिन के खराब में जाए के लिए नहीं देवेला, बुराई से हमिन के बचाए के रखे के लिए प्रयास करेला। पहले हमिन के खराब से बचाए के लगिन हमिन के वो नीचे के नम्र के छोटका के वो अपन जीवन के वो बलिदान देला। ठीक हमिन भी सोचे के लगी आइज मसीहा ना एक परमेश्वर के आइज वो नीचे के नम्र करला। आइज हमिन भी ना छोटका एक कोनो खराब कर चलते, छोटका एक कोनो काहे कर चलते हमिन बहुत समय में हमिन नीचे के ना हमिन बड़का एक इस्सु बनाई दी ना और हमिन बुराई से हमिन का हुई ना हमिन शैतान के और हमिन खींचते हमिन चल जाए और परमेश्वर के आशीष से हमिन दूर हो जाए। मोर प्रियमान मेले बच्चन को कहते हमिन के नम्र होए लगी। हमिन और देखो मरकुस के लिखाल 10 पद 28 और 30 पद में जब पीतर के जीवन में परमेश्वर यीशु ख्रिस्ट गाय के कहला, ओ पीतर तो आओ मोर पीछे पीछे आओ तो के आदमी धरिया मैं जलवे बनाबो ना। जब पीतर के ऊ बोलाला से समय में पीतर को कहला ना इठान हमिन 28 में देखो পিতৰে তেওঁ ক'বলৈ ধৰিলে, চাওক আমি সকলো এৰি আপোনাৰ পাছে পাছে আহিলো ना। से समय पितर को कहला और नीचे के एकदम नीचे करला पितर को ना। आइस हमिन के बीच में भी सेन हमिन के हुई ना हमिन के खो कहो ना हमिन के केहरो आय के कहबाय तो आओ मोर पाछे पाछे आओ ना मैं तो के सेन काम करे के लिए मैं देबो ना। हमिन बहुत समय हमिन का करो ना मोर एसेन आहे मोर ओसेन काम आहे मोर एसेन करे लगी मैं का करे लगी ना मैं एसेन हमिन के परिवार के का करबो हमिन के बहुत एसेन चिंता मनाता। लेकिन पीटर को का कला यीशु ख्रिस्ट जैसे नुके बोलाला ओ उकार पाछे पाछे वो चाले लगला और वो जब नीचे के नम्र करके सबसे नीचे करके वो परमेश्वर यीशु ख्रिस्ट ठान पूछे लगला, ओ परमेश्वर ना পিতৰে তেওঁ ক'বলৈ ধৰিলে, চাওক আমি সকলো এৰি আপোনাৰ পাছে পাছে আহিলো ना। उस समय नीचे के नम्र करके कहला, देख मैं हमें सब चीज के हमें छोड़ के हमें तोर पीछे पीछे हमें चले लगली ना। हमें बहुत सोचे लगा बात है काले कि तोर जितना भी कमाल रही तो जितना भी धन दौलत रही वो सब चीज तो बाड़ी बागान सबके चीज छोड़ के तो के आगे बढ़े के लिए बहुत ना कितना तोर मान में तो चिंता हुई। हमीन 30 तक में जा पाठ करो हमीन पाई ना ना यहाँ 30 में जब हम पाठ करो घर बा भाई भनी बा मातृ बा पितृ बा সন্তান বা মাটি এৰি हमीन जब यहाँ देखो যদি কি हार ना वह यीशु ख्रिस्ट के जब पितर को क्वेश्चन करला मैं सब चीज के छोड़ के आलो ना और मैं का पाबो ना ऐसे हम के पितर को क्वेश्चन जब करला से समय में यीशु ख्रिस्ट को पितर के कहला जे व्यक्तिमान आइज निजे घार दूरा ना जे व्यक्तिमान निजे कर घार दूरा माटी के देहार आयु आबा के अपन सही संपत्ति के छोड़ के उमान आगे बढ़ पाए आइस वो व्यक्तिमान के का कहते 100 गुण ना जितना छोड़बान उकर से 100 गुण बागरा परमेश्वर को आइस वो व्यक्ति के आशीर्वाद करी। काले। आइस वो परमेश्वर के ऊपर जे आदमी भरोसा करी, आशा करके, जे आशा एकला नहीं ना, एक तो आशा काल से एक दूसरा बुझाला, लेकिन उकर ऊपर जे भरोसा कर रहे आइस ओकरे ऊपर जाबो, वो सब चीज के मोर लागिन जुटाई दिवी। और से समय में परमेश्वर भी कहला, जे व्यक्तिमान आइस घर दुरा के, अपन घर दुरा के, अपन जन, अपन छुआ के भी, अपन आयो अब्बा, माटी दुरा सब के छोड़ के आबाए, आइस उमान जितना के छोड़ के आलाए, ओकर से 100 गुण बगरा मैं उमान के लगिन मैं जुटाई देबो बा आशीर्वाद करबो कह के आइस पीटर के परमेश्वर को कहला। सचमुच मोर प्रिय मान, हमिन के जीवन में जब हमिन इस सब चीज से हमिन परमेश्वर का जे आशीर्वाद हमिन पाए लगी होले, हमिन के बहुत चीज हमिन के पीछे छूटल भी होला। हमिन बहुत समय हमें सोचिना ना, मसीह में आवे के संगे हमिन के ऐसे चीज हमिन छूट गेला ना, ऐसे होलाक, ओसेन होलाक, लेकिन परमेश्वर के इच्छा तोर जीवन में बहुत बड़का एक प्लान है। ऐस उ प्लान के पूरा करे के लगी होले, ऐस परमेश्वर के जीवन के, परमेश्वर के जे आशीष के बा परमेश्वर के कहल आज्ञा के हमिन के लेके आगे बढ़ के चले के है। और काले की परमेश्वर निजे कहे ना, काले ना, why we must be humble ना, हमिन काले निजे के हमिन नम्र करे के लगी। हमिन बहुत समय हमिन के चिंता आवी, बहुत समय हमिन के सोच आवी, काले की ई हम्बलनेस कहल थु हमिन बहुत से हमिन मसीह व्यक्ति मन के जीवन में आइस रहेला। हमिन चर्च में आवे के संगे हमिन के बाइबल को कहेला ना, हर एक समय हमिन के आज्ञा करेल की तोय मस्ट बी हम्बल होके चलबे ना, तोय मस्ट बी आदमी मन के आदर करबे। आइस बहुत सारा ऐसे किताब मन है बा बहुत सारा ऐसे रिलीजन्स मन है, ऐसे मन के न ऐसे धर्म, ऐसे गुरु मन, ऐसे मन के बहुत न हमें संसार में न ऐसे करबे, ओसेन करबे, नाना प्रकार करके ठैक के खाबे, लेकिन इस वचन कहते तो ये निजे के हम्बल करके, आदमी के आदर करके तो ये आगे बढ़बे, निश्चय तोर जीवन में आशीषमय लाभ करे करबे। मैं क्वेश्चन कर रहा ना, why we must be humble, काले हमिन निजे के नम्रता हमिन के कार्य कहे, काले की because Christ was humble ना, काले की हमिन के परमेश्वर खुद जे नम्रता है, हमिन के परमेश्वर खुद नम्र है। और हमिन के कहते कि तुहनी मन भी नम्र हुआ, तुहनी मन भी परमेश्वर के ज्ञान के लिए आगे बढ़ के चला, निश्चय तुहनी के जीवन में ऐसे वही नम्रता रहे के तुहनी मन जे नम्र में चलबा, ऐसे परमेश्वर के आशीर्वाद तुहनी के जीवन में रही। मोर प्रिय मान, हमिन के नम्रता बने का है और हमिन के जीवन में हमिन के जे आशीष ऐस हमिन नम्रता है के रहो ना, हमिन के हमी सोचे परी ऐसे हमी नम्र होए के चलते हमी के क्यों हराए के नाना प्रकार के हमी के कह देबाय, नाना प्रकार के हमिन के गिराए के लिए प्लाट करबाय, नाना प्रकार के हमिन के दुख देबाय, लेकिन तुनी के सोचे नहीं के ऐस तुनी मन उ चीज के लगिन परमेश्वर प्रार्थना करा, निश्चय तुनी के जीवन में उ तुनी के जितना दुख दिहान उकार से आशीष तुनी बगरा पावा, काले की परमेश्वर तुनी के साथ में है। फिलिपी 2:5 और 7 पद में हमें देखे पाइन, ख्रीष्ट जीशु जी भाव हे তোমালোকক হোক ना, तुनी के परमेश्वर के जे सोच है, हम्बल है, आइस ई हम्बलनेस टू, आइस दे दया चीज टू, आइस तुनी मन के बीच में भी रहो बिलके हमें के फिलिपी 2:5 में कहते, 6 में তেওঁ ঈশ্বर रूप থাকোতে ঈশ্বৰ সমান হোকে কাঢ়ি লোৱা বুলি নামানিলে, কিন্তু নিজকে শূন্য কৰি দাস স্বৰূপ ধাৰণ কৰি মানুহৰ নিচিনা হ'ল না। इतना अच्छा ना, जो परमेश्वर रहे होले भी परमेश्वर जैसे वो निश्चित के नीचे के वो शून्य करके वो ग्राउंड में आके वो आदमी जैसे आदमी मन के जैसा नु रहे के लिए वो करला। और हमीन के ऐस वही चीज के हमीन का होते, और हमीन भी ऐस वही परमेश्वर के संतान की होले, हमीन भी ऐस वो परमेश्वर के जैसा हमीन के हम्बल करे के लगी नम्रता होके हमीन के चले के है। और 2 नंबर पद में है, जे व्यक्तिमान हम्बल रहबाय, आइस परमेश्वर आइस उ आदमी मान के है उठाई बिलके कहला है। जे व्यक्तिमान निजे के नम्रता करबाय, आइस उ व्यक्तिमान के, उ आदमी मान के परमेश्वर गो आइस उठाई, लिफ्ट अप करी ना। आइस खराब परिस्थिति में रख नहीं देवी, खराब जगह में मन के नहीं रखी। आइस मन के आइस सबसे अच्छा जगह में मन के देवी, लिफ्ट अप करी। काले की परमेश्वर आइस मन के आशीष करी, मोर प्रिय मान। लेकिन हम का करती? बहुत समय हम के को दुख देते, बहुत समय में हम निजे के अहंकार करते और बहुत समय हम अपने आप के बरखा करे से हम परमेश्वर के जे आशीष के हम पावे से हम वंचित हो जाए ना, दुरिया हो जाए ना। लेकिन हम कहते तो परमेश्वर में नम्रता रहा। जाकुब के 4 के 10 पद में हमें देखो। याकूब के 4 के 10 पद में ऐसा कहते, 10 পদ, প্ৰভুৰ আগত তোমালোকে নিজক নত কৰা, তাতে তেওঁ তোমালোকক উন্নত কৰিব না। परमेश्वर के आगे तुनी मान निजे के हम्बल, नम्र करा होले होले तुनी मान के ओ ऊंचा उठाई, लिफ्ट अप करी ना, ऊपरे उठाई। काले कि तुनी मान पर जे परमेश्वर के आगे तुनी मान निजे के नम्र के हाल, आइस ओहे परमेश्वर तुनी मान के ऊंचा उठाई, मोर प्रिय मान। काले तुनी मन के हमी के कोनो चीज के लगिन डर नहीं खे, कोनो चीज के लगिन सोचे नहीं खे, कोनो चीज के लगिन हमिन के ना दुख चुक होए नहीं लगी। काले की हमिन के जे परमेश्वर कहते तुनी मन प्रभु परमेश्वर करागे तुनी मन नम्र हुआ तो तुनी मन के वो परमेश्वर को तुनी मन के उठाए। काले की आइस हमिन के उठाए लगिन, गिरेक से उठाए लगिन आइस परमेश्वर को साथ में है। तो निश्चय हमी के जीवन में हमी निजे के परमेश्वर के लगे नम्र होए के संगे, समर्पित करे के संगे हमी के जीवन में आशीषमय हमी पाए पाओ। हमीन 3 नंबर में कहते, अहंकारी आदमी मन के परमेश्वर को डिस्ट्रॉय करी ना, अहंकारी मन के संगे परमेश्वर को डिस्ट्रॉय करी। लेकिन जे आदमी मन नम्रता होई के चलबाय, आइसु मन के अनुग्रह दान करी के हमीन के याकूब के लिखाल 4 के 6 पद में कहते ना, শাস্ত্ৰই কয়, ঈশ্বৰে অহংকাৰীবিলাকৰ বিপক্ষ হয়, কিন্তু নম্ৰবিলাকৰ তেওঁ অনুগ্ৰহ দান কৰে। হালেলুয়া। आइस इस जगह में कहते, जे व्यक्तिमान आइस अहंकारी रहे ना, आइस वो व्यक्तिमान के आगे आइस परमेश्वर को उमन के विरुद्ध में परमेश्वर को खड़ा हुई। लेकिन जे व्यक्तिमान आइस नम्रता हुई के आइस चलबाय, आइस उ मन के अनुग्रह दान करी। उ मन के खराब परिस्थिति से भी आइस उ मन के उठाए के लगे, आइस उ मन के साथ देवे के लिए परमेश्वर को एकदम वो हमेशा तैयारी रही, अनुग्रह दान करी, मोर प्रिय मान। पहले आइस हमें कौन व्यक्ति, कौन प्रकार के आदमी हमें बने का है, हम निजे के सोचे का है। आइस हमें न गिरजा प्रार्थना में एकदम आगे रहा से भी का हुई, जुदी तोर जीवन में परमेश्वर में तो नम्रता सही में आइस की नहीं खींच, आइस ये चीज है तोर जीवन में आइस करी। आइस मैं प्रार्थना करतो, जुदी मैं प्रार्थना करो होले भी मोर जीवन में सही से परमेश्वर के आशीष आहे के नहीं के, आइस हमें के जांचे का है। जुदी नहीं के तोर हे समय के मोर प्रिय मान निजे के परमेश्वर के हाथ में समर्पित करे लगी, निजे के आइस बुराई से आइस अलग करके एक तो धार्मिक जीवन में जिए के लगिन, आइस परमेश्वर के साथ आइस परमेश्वर के आशीष आइस तोर जीवन में है। जुदी तो निजे के नम्र करके परमेश्वर के हाथ में तो निजे के समर्पित करे के संगे आइस उस जीवन के तो पाए करबे। हमें नीति वचन के 22 के 4 पद में जब हमें देखो, यहाँ भी हमें के परमेश्वर के आशीष कहते। हमें जब नम्र हो हले हमें कहा आशीषमय हमें पाए परे। ধন সন্মান আৰু জীৱন, নম্ৰতা আৰু যিহোৱাৰ ৰক্ষা ভয় ফল না। हमीन आइस यहाँ तीन ठो चीज के हमीन परमेश्वर के डर और भय माने के फल के हमीन पाए परी ना। 1 नंबर में हमीन के धन, हमीन के जीवन में परमेश्वर के डर माने के संगे हमीन के जीवन में एक जे धन हमीन पाए परो और ओनर ना, हमीन के मान सम्मान हमीन भी पाओ ना। हमी के बहुत सारा आदमी मान के ओनर करवाए, ओ वो आदमी परमेश्वर के डर और भय माने, सच्चा परमेश्वर के भक्त वो आदमी के। काले कि वो परमेश्वर के डराइला और वो सच्चाई में कदम बढ़ेया। आइस वो व्यक्ति के आइस उकर संगे परमेश्वर के आशीष हुआ है। आइस उकर जीवन में, उकर परिवार में परमेश्वर के आशीष है। आइस इतना अच्छा, आइस माने कहबाय, आदमी माने कहबाय ना। ऐसा मीन का करीना, बहुत समय में हमें निजे के अपने आप तारीफ करीना, মই এছেন আহ, মই এছেন কাৰত रहलो, মই এছেন কাৰত रहलो, মই এছেन गिरजा प्रार्थना करत रहलो, মই एसेन आदमी मन के उपकार करलो। हमें अपने आप तारीफ करीना, लेकिन बचन कहते, आदमी मान तो के तारीफ कर पाए जे तोर कैरेक्टर के देख के। हमिन तो अपने आप के हमें तारीफ करीना कि हमिन इससे नहीं, लेकिन हमिन के असली कैरेक्टर, हमें के असली, हमें के चेहरा को तब निकले हमिन जब एक्शन में आवी ना। लेकिन इस वचन कहते, तोर जे असली चेहरा, तो इस निजे के तारीफ करे से अच्छा तोर जे चेहरा के है ओके सीधा में मार्ग में लगाओ। निश्चय आदमी मान তোকে तारीफ करबाय, आइस फालना गो ऐसे अच्छा एक ठो जीवन जियत है, आइस वो अच्छा आदमी बन के आज परमेश्वर के सेवकाई में आए है, आइस आदमी मान তোকে तारीफ करबाय। प्रिय मान, हमीन आज 2 दिन के आगे ना गेला के शुक्रवार दिन के आगे, शुक्रवार दिन के घटना शायद तोहरे मान न्यूज मान में देखला हुई। जयगांव में होवाल घटना, एगो पास्टर रहे और उस चर्च भी चलात रहे, प्लस वो स्कूल भी चलात रहे। नाम में तो पास्टर रहे, लेकिन उकर फैशन ना, वो एक तो गैंग लेके वो चला, गैंग लेके वो घुमात रहे और जितना खराब चीज है, निशा मान, जितना जुआ मान के, वो हर एक काम के वो करत रहे ना। ओकर पैशन रहे, आदमी मान के बीच में अच्छा ही रहे, लेकिन ओकर जे भीतरे एक पैशन ना, जे ओकर चेहरा रहे, वो बहुत ओकर एक्शन खराब रहे। और इस शुक्रवार दिन ओकर सांघा मंदिर के मार के मराई दिलाए। काले उस जगह में वो परमेश्वर के जानते हुए भी वो बहुत ऐसे वो खराब चीज के वो करत रहे। आखिर में ओकर अपन वाइफ हरदिम वो गवाही दिला, अपन वाइफ हरदिम और सोशल मीडिया में आके कहला, मैं बहुत माने माने के लिए कोशिश कर लो, लेकिन मोर हस्बैंड को ऐसे नहीं माने के चलते, वो अपन जिद कर चलते, अपन जे खराब व्यवहार के चलते ऐसे वो गिरे लगला बा ई हालत में आइसुके मोराई के खून से लटपट होए लगला। काले आइसुकार जे परमेश्वर के जे प्रिय दास रहे, लेकिन वो जे काम करे रहे, आइसुके विरोध में काम करत रहे ना। जे चीज के जो नी खाए रहे, आइस वो चीज के वो खात रहे और जे परमेश्वर के आशीष उपाय रहता, जे नम्रता आइस वो जिकर जीवन में होए लगता, लेकिन आइस वो अपन अहंग लिखे, अपन अहंकार लिखे आइस उकर जीवन भी नष्ट हो गया। काले आइस घमान के लिखे, बुराई के लिखे आइस उकर जीवन बहुत ऐसे दुखित होला। उकर परिवार ना, उकर वाइफ are ice खुद वो सोशल मीडिया में आके कहला, नहीं तो सपोर्ट करता है नहीं, लेकिन जितना भी वो गांव घर के आदमी मान भी कहता है, पेशा में उकर जे रहे, वो बहुत नाम में तो बहुत एक अच्छा व्यक्ति ना, क्रिश्चियन मन के पास्टर रहे, लेकिन उकर जे एक्शन काम रहे, वो बहुत खराब रहे के चलते आइस उके मोरेक लगला। ऐसे वो गवाही मन के मत दिला। तो बहुत एक दुखित घटना है के বা दुखित ऐसे যদি কাম মান হই হলে। নহলে মোর প্রিয় মান, হামিন আজ নিজেকে ওনার হামিনকে কারেং নিকে, परमेश्वरे হামিনকে হইকে আইজ আদমি মান হামিনকে ओनार करबाय, आशीर्वाद करबाय ना और मन कहबाय, ओ ई व्यक्ति अच्छा एक ठो जीवाणु जिए पारला। आइज हमिन कोनो भी चीज के लगी, धन दौलत के लगे हमें चिंता करे नहीं के, काले की परमेश्वर हमें के साथ है और हर एक धन दौलत के वो हमें के जुटाई दी और एक दिन निश्चय हमें के अनंत जीवन भी वो हमें के दी। मोर प्रिय मान, नहले हमें जितना भी हमें के जीवन में है, हमें हर एक चीज के हमें पाए करो। जुदी है तो परमेश्वर के अनुग्रह के, परमेश्वर के अधीन में तो चाले के प्रयास करबे होले ये हर एक चीज के तो पाए पारबे। और लास्ट पॉइंट, हमें जब देखो, हमें के परमेश्वर को अपने के रास्ता में चाले लगिन वो हमें के सिखाई। हमें साम्स 25 वर्स 9 के हम देखो और उसके बाद में यूहन्ना 12 वर्स 50 के हमें देखो। हालेलुया। यहाँ हमें कहते, जे व्यक्ति में नम्रता रहा। वो अपने के जे धार्मिक के रास्ता के बा अच्छाई के रास्ता के वो सिखाए और वो अच्छाई के लगिन वो हमेशा वो तैयारी रही और के लीड करी, अगुवाई करी और के बुराई से और खराब मार्ग से के दूर करके एक ठो अच्छाई जीवन जिए के लगिन वो सहायता करी। और यूहन्ना 12 के 50 के, हालेलुया, 12 के 50 में भी हम इतना अच्छा से हम देख पाली। काले कि यहाँ परमेश्वर के যীশু খ্ৰীষ্ট खुद कहलाक না, আৰু তেওঁ আদেশ যে অনন্ত জীৱন, তাক মই জানো। এই হেতুকে মই যি যি কওঁ, তাক পিতৃ মোৰ কোৱাৰ দৰে কয় না। जब यीशु ख्रिस्ट इस संसार में रहे, उस समय कहला जे आज्ञा के আইজ মই তুনিমাকে দেওথ, আইজ উ হলা উ আজ্ঞা তুনি যদি পালন करबा হলে, আইজ উ आज्ञा तुनी के जीवन में अनंत जीवन के আইজ উ तुनी के लगिन हुई। কালে কি যে আজ্ঞা মই কাহতো, আইজ ওহে আজ্ঞা আইজ মোর पिता के ओर से भी ओहे आज्ञा है। ओहेले तुनिमान मोर कहाल जैसन तुनिमान पालन करेकले तुनिमान प्रयास करा। तो इस परमेश्वर के आज्ञा है कि हमें न इस निजे के नम्र करके नम्रता जीवन जिए लगिन, इस परमेश्वर के कहाल उधीन में हमें के चाले लगिन हम इनके प्रयास करे लगी। मत प्रिय, आज जितना भी आदमी में हमें के कोनो भी कहे दे ना, हमें न इस परमेश्वर में हमें धार्मिक रहो पड़े, परमेश्वर में हमें के जीवन हमें नम्रता रहो पड़े। हमें न इस निश्चय एक दिन जे व्यक्ति मान इस के खराब का होता है, जे व्यक्ति मान इस के बुराई का होता है, जे व्यक्ति मान इस के हिंसा का होता है ना, ये हर एक से परमेश्वर गाइस उमान के जीवन में आइस आशीष में करी और वही मान वही व्यक्ति मान इस के मदद करिया, व्यक्ति बनबाए सपोर्ट करिया, अच्छाई के कहबाए कि मन के हर एक प्रकार के करल गेला। लेकिन आइस परमेश्वर में अच्छाई में रहे कर चलते आइस उ व्यक्ति को आइस अनंत जीवन के आइस पाए करला। आइस उ के व्यक्ति के परिवार को इतना उन्नति में आगे बढ़ला, आइस आदमी मन कहबाए। लेकिन का तो है आइस तैयारी आहिस नम्रता है के परमेश्वर के अधीन में चाले लगी। যদি तो इच्छा আহিस तो यह समय और सुযোগ हमी के जीवन में है। हमें निश्चय हमी के जीवन के हमें परमेश्वर के हाथ में समर्पित करो और निजे के हम ग्राउंड लेवल में रहल से भी हमें छुटका करके हमें परमेश्वर के धन्यवाद करके आगे बढ़ के चले के लिए प्रयास करो। निश्चय हमें जे इच्छा है, हमें जे करे लगिन प्लान है, जे सोचिन, वो हर एक काम में परमेश्वर के आशीष हमें के संगे रही और अगुवाई करी और हर एक बुराई से हमें के बचाई के ऐस हमें के आगे बढ़े के लगी वो मदद करी। मोर प्रिय माँ, परमेश्वर के आशीष ऐस तुनी के जीवन में रही, तुहार परिवार में और तुहार जो भी ऐस करे के लगे इच्छा। और विशेष यही क्रिसमस हमें के नज़दीक हो जाते, परमेश्वर के जे यीशु ख्रिस्ट के जन्मदिन में हमें के लेवे के लगी होले, आइस हमें के हृदय में आइस के जन्म करे के लगी होले, हमें निजे के हम्बल करके हम नॉर्मल नम्रता करके हमें के अपन हृदय में हमें के जगह दे के लगी। मत प्रिय मान, यदि हमें के जीवन में गंदा सोच रही, खराब हमें के अहंकार सोच में रही ना, बुराई हमें के हृदय में रही होले, वो कभियो हम के जीवन में वास नहीं करी, जगह नहीं पवी और नहीं भी आवी। काले कि हमी ने कोनो एक खराब चीज में हमें पैर करे पैर देवे के मन नहीं करेला और हमें कोनो एक खराब चीज दिखली होले, हमें साइड होके चल जाए। और परमेश्वर तो एक धार्मिक परमेश्वर के, पवित्र है के ऐस हमीन के जीवन में यदि खराब सोच रही होले, हमीन के जीवन में बुराई सोच मान रही होले, का परमेश्वर हमीन के जीवन में हुई? कभी नहीं ना। पहले इस सुंदर समय के हमीन के गवाह नहीं के, इस मौका के हमें के हिरवायत नहीं के और परमेश्वर के हाथ में हमीन के जीवन के हमीन देवे का है और निश्चय हमीन के जीवन में परमेश्वर को साथ देवी, यदि हमीन निजे के परमेश्वर के लगी हमीन समर्पित करो को है। परमेश्वर इस वचन सुने और कहिए हर एक के संगे रह के आशीर्वाद करो।